ग्राम पंचायत राजमहती उर्फ चंदौली से मुखिया प्रत्याशी भाई नौशाद को अपना कीमती वोट देकर भारी से भारी मतों से विजयी बनाए। गोविंद बिहार, गोविंद बिहार। नौशाद भाई के जितावे के बा आउ नहीं के मुखिया बनावे के बा। भैया नौशाद के जितावे के बा चंदौली से मुखिया बनावे के बा। क्यों पड़े हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में। क्यों पड़े हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में। गोविंद बिहार, गोविंद बिहार। बुलावे के बा अपना नौशाद भाई के जितावे के बा आउ नहीं के मुखिया बनावे के बा। भैया नौशाद के जितावे के बा चंदौली से मुखिया बनावे के बा। ए चाचा आपका मुखिया कैसा हो, भैया जैसा हो। आपका मुखिया कैसा हो, भैया जैसा हो। गावे गावे नाला रोड बनबई है, इंदिरा आवास के फंड दिलबई है। राइटर गुलाब हम कहेले सचो गाँव में सगरो विकास करबई है। गावे गावे नाला रोड बनबई है, इंदिरा आवास के फंड दिलबई है। राइटर गुलाब हम कहेले सचो गाँव में सगरो विकास करबई है। काहे छोटे सरकार काम करी है हजार, काहे छोटे सरकार काम करी है हजार। मुजफ्फरवा हटावे के बा अपना नौशाद भाई के जितावे के बा आउ नहीं के मुखिया बनावे के बा। भैया नौशाद के जितावे के बा चंदौली से मुखिया बनावे के बा। नौशाद भाई के जितावे के बा आउ नहीं के मुखिया बनावे के बा। भैया नौशाद के जितावे के बा चंदौली से मुखिया बनावे के बा।